बिजली मैह्कमे दे नीड बेस्ड ते कैजुअल वर्करें अपनी मंगें गी लेइयै रजौरी च प्रदर्शन कीता। लाइनमैनें ते फील्ड वर्करें मैह्कमे दे अधिकारियें अग्गें अपील कीती जे ओह् उं'दा बकाया मेह्नताना रिलीज करन। प्रदर्शनकारियें गवर्नर हुंदे अग्गें बी उं'दी मंगें उप्पर हमदर्दी कन्नै गौर करने दी अपील कीती। उ'नें आखेआ जे पैसें बगैर टब्बरदारी पालने च बड़ी मुश्कल होआ'रदी ऐ। पीएचई विभाग कठुआ दे नीड बेस्ड ते कैजुअल वर्कर, जेह्ड़े पिछले 3 म्हीनें थमां अपनी मंगां मनवाने ताईं हड़ताल पर न, उ'नें कठुआ च पीएचई दफ्तर दे सामने विरोध प्रदर्शन कीता। हड़ताल करने आह्लें दी अगुवाई करदे होई यूनियन दे जिला प्रधान शिव नारायण हुंदा आखना ऐ जे 3 म्हीने होने दे बावजूद अजें तगर कुसै अधिकारी ने उं'दी सुर्त नेईं लैती। उ'नें चेतावनी दित्ती, जेकर उं'दी मंगें उप्पर कोई कार्रवाई नेईं होई ते ओह् शदीद एजिटेशन करने पर मजबूर। बिश्नाह तसील च 19 दिसंबर गी इलैक्ट्रॉनिक्स दी इक हट्टी पर सन्न मारने दी वारदात होई ही। पुलिस ने सन्न मारने आह्ले गी फड़ी लेआ ऐ। ओह्दी पंछान सूरज कुमार दे तौर पर होई ऐ। सूरज कुमार ललियाना बिश्नाह दा रौह्ने आह्ला 9मीं क्लास दा छात्र ऐ। एसपी हैडक्वार्टर्स रमेश कोतवाल होरें मीडिया गी दस्सेआ जे सूरज कुमार इस शा पैह्लें बी चोरी दी वारदातें च मुलव्वस रेह्दा ऐ। ओह्दे कोला चोरी दा 1 लक्ख रपेऽ मालियत दा समान बी बरामद कीता गेआ ऐ। सांबा जिले दी रामगढ़ तसील च रामगढ़ कंदराल बार्डर रोड दी माड़ी हालत करी पंजें ग्राएं दे 5000 कोला मते लोकें गी रोजाना आओ जाई च बड़ी मुश्कल पेश आवा'रदी ऐ। बार्डर उप्पर बीएसएफ दी केई पोस्टें गी जाने आह्ले खस्ताहाल रोड उप्पर सुरक्षा बल दे जुआनें गी किन्नी औख हुंदी ऐ, अंदाजा लाना मुश्कल नेईं। लोकें दा गलाना ऐ, इस सड़क उप्पर लुक्क पेदे 20 ब'रे होई गे न। पीडब्ल्यूडी एक्सन सांबा कुलदीप नथवाल हुंदा आखना ऐ जे औने आह्ले नमें साल थमां सड़क दी मरम्मत बगैरा दा कम्म शुरू होग। बड़ी मुश्कल ऐ, किन्ना पिंड न साढ़े अग्गें ते खज्जल खराबी होआ करदी ऐ, ना कोई डरदा गड्डी चलांदा, ना कोई ब्हालदा ऐ, हैं, ते कोई औंदा ही निं, साधन ही कक्ख निं। हैं? पुंछ जिले दे दूर दरेडे प्हाड़ी ग्रां च साज बेगम ते उंदा परिवार गरीब होने करी टीन दे शैड हेठ रौह्ने गी मजबूर हा। अपना घर कोठा होना ते दूर, ओह् एह् सुखना बी नेईं दिक्खी सकदी हियां, लेकिन ग्रामीण विकास विभाग ने उंदा रजिस्ट्रेशन करियै प्रधानमंत्री आवास योजना तैह्त उ'नेंगी उंदा अपना घर मकान बनाइयै देने दा कार्यक्रम शुरू कीता। मकान दा कम्म पूरा होने आह्ला ऐ। औने आह्ले किश ध्याड़ें च ओह् अपने घर आह्ले, त्रै बच्चे, बजुर्ग मां ते मंदबुद्धि भ्राऽ कन्नै शिफ्ट करङन। साज बेगम हून खुश न। तौले गै टीन शैड दे हेठ रौह्ने दी सख्ती थमां उंदी खलासी होग। ते मकान ही नहीं सा, शैड जैसे शैड ही नहीं थे, झक्खड़ बदल बारिश हो जानी सी, बच्चे भी खस्तेहाल से। हून असें प्रधानमंत्री साहब ने दित्ता मकान, असें बनाया। प्रधानमंत्री योजना के तहत इनको मतलब पैसा मिला और इन्होंने मकान बनाया है और बच्चे भी सेफ है और इसका घर वाला जो मजदूरी करता है, वो कोई इतना मतलब पैसा इनके पास नहीं था, हमने भी सांबा जिले दी विजयपुर म्युनिसिपल कमेटी खिलाफ लोकें च बड़ा रोह् ऐ। इस रोह् दा कारण ऐ म्युनिसिपल कमेटी द्वारा देवका नदी च विजयपुर शैह्र दा सारा गंद सुट्टना। देवका नदी गी लोक पवित्र मनदे न। इसदे अलावा नैशनल हाईवे उप्पर औने जाने आह्लें गी इस गंद थमां औने आह्ली बदबू कन्नै बड़ी परेशानी होंदी ऐ। लोकें दा आखना ऐ जे कोई ऐसा प्रोजेक्ट लाया जा जिस कन्नै विजयपुर, सांबा, बाड़ी ब्रैह्मणा ते रामगढ़ थमां कट्ठा कीते जाने आह्ला कूड़ा करकट डिस्पोज कीता जाई सकै। सैंटर गंगा साफ कर रही ऐ, करोड़ां रपेऽ प्रोजेक्ट जेह्ड़ा गंगा पर लगाए दे न। क्या जेह्ड़ा देवक बी साफ निं कीता जंदा? असें चाह्न्ने आं गौरमैंट अग्गें जेह्ड़ी देवक गी, जेह्ड़े सांबा एडमिनिस्ट्रेशन गी देवक दी सफाई रक्खी जा, क्योंकि जेह्ड़ी देवक पवित्र स्थान सी मन्नेआ जंदा ऐ। औने जाने वास्तै बड़ी प्रॉब्लम होंदी ऐ जी। जिस टाइम बी असें उत्थूं गुजरने आं, सानूं बहुत ही परेशानी दा सामना करना पैंदा ऐ। इस कारण एह्दा कोई ऐसा बंदोबस्त कीता जा, ऐसी जगह जेह्ड़ी ऐ मुकर्रर कीती जा जित्थै एह्